अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ सां गॾु आऊं आहियां बिशारत सुमरो। संजा सैयद। शामिल कंदासीं हेडलाइंस। मुल्क में कोरोना वायरस जा माण्हुनि मथां हमला जारी। कोरोना वायरस वधीक 32 ॼणनि खां हयातियूं खसे वरितियूं। फ़ौतियुनि जो अंगु वधी 12,804 थी वियो। NCOC मूजिबि गुज़िरियल 24 कलाकनि दौरान 1541 नवां केसिस आहिनि। मुतासिरनि जो अंगु वधी 5,77,482 थी वियो। वज़ीर आज़म इमरान खान अॼु लाहौर जो दौरो कंदो। वज़ीर आज़म इमरान खान मुख़्तलिफ़ इजलासनि जी सदारत कंदो। इमरान खान पंजाब जे वॾे वज़ीर ऐं गवर्नर सां मुलाक़ात कंदो। वज़ीर आज़म सदारती चूंड जे हवाले सां पंजाब असेंबली जे मेंबरनि सां पिणु मुलाक़ात कंदो। फिनेंशियल एक्शन टास्क फोर्स पाकिस्तान खे हलंदड़ साल जून ताईं ग्रीन लिस्ट में ई बरक़रार रखण जो फ़ैसिलो करे वरितो। FATF पाकिस्तान खे रहियल 3 नुक़्तनि ते अमल करण लाइ 4 महीननि जी मोहलत ॾेई छॾी। FATF जे सदर डॉक्टर मार्कस प्लियर जो चवणु आहे त पाकिस्तान सुठी अॻिभराई कई आहे। टेरर फाइनेंसिंग जे मामले में ख़ामियूं ॾिठियूं वयूं। पाकिस्तान आला सतह ते एक्शन प्लान ते अमल दरामद जी ख़ातिरी कराई आहे। हिन वक़्तु पाकिस्तान खे ब्लैक लिस्ट में नथो विझी सघिजे। सिंध में रोलू कुतनि जो आज़ार ख़त्म न थियो। जामशोर जी सिंध यूनिवर्सिटी कॉलोनी में कुतनि जी ॾाढ़िल मासूम ॿाड़ी ज़ख़्म जा सूर न सहंदे फौत थी वई। ॿाड़ी ईमान सहतो जे घर में रोज़ राड़ो मची वियो। राणीपुर भरिसां 2.5 महीना अॻु छिते कुते जो ॾाढ़िल नौजवान कराची जी अस्पताल में फौत थी वियो। ॻोठ गुल मोहम्मद जामड़ो वासी नौजवान रमज़ अली जामड़ो कुते जे ॾाढ़ण सबबि ज़ख़्मी थी पियो हो। इलेक्शन कमीशन डस्का जे तक इन 75 जी नंढी चूंड खे कलमदम करार ॾींदे तक ते ॿीहर इलेक्शन कराइण जो हुकुम ॾेई छॾियो। इलेक्शन कमीशन जो चवणु आहे त तक में 18 मार्च ते ॿीहर पोलिंग थींदी। चीफ इलेक्शन कमिश्नर जो चवणु आहे त तक ते नंढी चूंड दौरान माहौल साज़गार न हो, तंहिं करे इलेक्शन खे कलमदम करार ॾिनो वियो। इलेक्शन कमीशन NA 75 ते नंढी चूंड वारो दौरान धांधली थियण ते गुजरावाला डिवीज़न जी कमिश्नर ऐं RPO खे डिवीज़न बदर करण जो हुकुम ॾेई छॾियो। सियालकोट जे DC, DPO ऐं असिस्टेंट कमिश्नर खे बि मुअतल करण जो हुकुम। इलेक्शन कमीशन हिदायत कई आहे त सियालकोट जे मुअतल ऑफिसरनि खे मुस्तक़बिल में कंहिं बि इलेक्शन में ड्यूटी ते न लॻायो वञे। ऑफिसर्स ख़िलाफ़ जांच इलेक्शन कमीशन, वफ़ाक़ी सरकार या पंजाब हुकूमत कंदी। इन जो फ़ैसिलो बाद में कयो वेंदो। नंढी चूंड दौरान गिफ़लत करण ते पंजाब जो सेक्रेटरी ऐं IG ज़ाती हैसियत में तलब। करुंडी वेझो ॻोठ हाजी अता मोहम्मद में घरू तकरार तां जवाबदार आसिफ मशहूरी पंहिंजी ज़ाल रिहाना खे क़तल करे छॾियो। इतलाबाद पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश खणाए अस्पताल मुंतक़िल कयो। पुलिस जो चवणु आहे त वाक़े जी वधीक जांच कई पई वञे। भाऊ खोसो वेझो ॻोठ दुर मोहम्मद खोसो वासी नौजवान शाहिद हुसैन खोसो खे हथियारबंद मुबैना तौर अगवा करे पिया। पुलिस जो चवणु आहे त जल्द रुहारनि खे गिरफ़्तार करे नौजवान शाहिद हुसैन खोसो खे बाज़ियाब करायो वेंदो। ऐं नाले वारे रागी सादिक फ़क़ीर जे विछोड़े खे 6 साल वियामी विया। सादिक फ़क़ीर विछड़ियो ज़रूरु आहे पर मदाहनि जी दिलनि में अॼु बि ज़िंदा आहे। हिन जा ॻायल गीत अॼु बि झर जंग में गूंजी रहिया आहिनि।